दुरिहा रहिथस तीर मा जा रे, तीर मा जा, हे मोरो अंतस मा पीरा होथे गा राजा धीरे धीरे। इंडस्ट्री में अपन नाम पहचान बनाए हंव तो सिर्फ, सिर्फ, सिर्फ और सिर्फ अपन पिताजी के कारण। छत्तीसगढ़ इंडस्ट्री पूरी चेंज हो रही है, नई टेक्नोलॉजी आ गई है, एक से एक फिल्में आ रही हैं। और यहाँ पर कंचन जोशी मैम पहुँच चुके हैं। और इस साइड अनुज शर्मा सर, विधायक, और गुरु खुशवंत साहब। नेक्स्ट प्रोजेक्ट है कौन सा है सर आप मन के? नेक्स्ट प्रोजेक्ट हमन तुरंत आने वाला है, जेकर हम शूटिंग करने वाला है अभी जनवरी में। पिक्चर के नाम है महूँ दिलवाला तहूँ दिलवाली। कौन है सर स्टार कास्ट? ये बताहूँ ना थोड़ा सा। मनोज वर्मा जी हमर बीच में मंच में जोरदार सादर आमंत्रित है। आज स्वागत करेंगे, अभिवादन करेंगे कार्यक्रम के। और सीएम भी आने वाला है, विधायक भी आने वाला है और छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के तमाम आर्टिस्ट, एक्टर, एक्ट्रेस, सिंगर, गायक, गायिका, पूरा इंडस्ट्री के लोगन मन यहाँ पर आने वाला है। ये हरे राजधानी रायपुर के पंडित दीनदयाल उपाध्याय ऑडिटोरियम और यहाँ के व्यू आप मन देख सकत हो किस तरीका से यहाँ पर माहौल है, अंदर के व्यू बहुत ही ज़्यादा। और यहाँ मनमोहन सिंह सर पहुँच चुके हैं, राज वर्मा, हिलेंद्र सिन्हा, पूरा छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के तमाम यहाँ पर आर्टिस्ट मन पहुँच चुके हैं। छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के तमाम आर्टिस्ट मन यहाँ पर पहुँचे हैं। 25 साल भी हो गए हमर इंडस्ट्री ला, बहुत बढ़िया जबरदस्त तरीका से यहाँ पर वेलकम होवत हे। और इस साइड अनुज शर्मा सर, विधायक, और गुरु खुशवंत साहेब सर मन पहुँचे हैं, नेता अभिनेता सब पहुँचे हैं। मोना का रोना बाकी रह गया था। मोना का रोना। ऐसे आ जाओ ना, ऐसे, ऐसे, ऐसे आ जाओ। जी, जी, भैया। हाँ जी। आ जा, आ जा, आ जा। आ जाओ ना जी। अब तो हंस दे। निकलना है जल्दी से। आपका दर्शन करने हम आते हैं। प्रणाम, प्रणाम। हाँ, हाँ, प्रणाम। तालियां जोरदार बजती रहनी चाहिए, ये मंच सज चुका है और फिल्म विकास तालियों के साथ स्वागत करेंगे, अभिवादन करेंगे कार्यक्रम के मुख्य अतिथि महोदय नरेश जी। म्यूजिक इंडस्ट्री के बेताज बादशाह। अरे ताली बजावत रहो भाई, जोरदार। सतीश जैन जी मंच पर पधार रहे हैं, हार्दिक स्वागत। और ये स्वागत का जो सिलसिला है, मंचीय कार्यक्रम के साथ रहेगा। हम एक बार जोरदार तालियां फिर से हम चाहेंगे। छत्तीसगढ़ी सिनेमा के विकास मा सुग्घर बेरा। अगला सम्मान बिल्कुल अनुज शर्मा जी अभी बतौर सुपरस्टार, बतौर कलाकार हमर बीच मंच मा आवत हे। मनोज वर्मा जी हमर बीच मा मंच मा हवय। पीछे की पंक्ति में भी खड़े हुए हैं, बहुत ही जोरदार। और सम्मान का ये अवसर छत्तीसगढ़ी सिनेमा के लिए भी सुखद अवसर। हाँ भाई, दिनेश ठक्कर जी, कैमरामैन हमारे छत्तीसगढ़ इंडस्ट्री के, श्री लाभांश तिवारी जी। लाभांश जी अगर हमारी आवाज सुन पा रहे हैं, श्री लाभांश तिवारी जी मंच पर सादर आमंत्रित हैं। आज सूट बूट में सर मोर सफर तो बहुत सुहाना रहिस हे, काबर कि मैं बचपन से इंडस्ट्री में काम करे हूँ और, का बोलथे, पूरा इंडस्ट्री वाले मन मोर परिवार असन हे। और मोला मतलब बचपन से जो काम करे के, जो बोलते हैं ना, एक फैमिली सपोर्ट जो होना चाहिए, तो वो माता पिता के बहुत अच्छा मिलिस। लेकिन पिछली 8-9 साल से तो आज जैसे कि पूरा दर्शक मन ला पता है, मोर पिताजी पिछले 8 साल पहली ओकर निधन हो गए। लेकिन मैं ये प्रूफ करे हूँ कि हाँ, एक बेटी, मतलब एक बेटी ला ओकर बाप ही स्ट्रांग बनाथे और मोर पिताजी मोला बहुत स्ट्रांग बनाइस और मैं आज इंडस्ट्री में अपन नाम पहचान बनाए हूँ तो सिर्फ, सिर्फ, सिर्फ और सिर्फ अपन पिताजी के कारण। तो ये पूरा श्रेय, और मैं जतका भी नाम कमात हूँ, ये पूरा श्रेय मोर पिताजी ला जाथे। पहला एल्बम जो मोर रहिस हे, ओला देखहू तो हंसहू झन, ओमा मोर दांत भी टूटे हे, लेकिन मोर पहला, ओखर से मोर पहचान बनिस। चलिया माँ बमलेश्वरी डोंगरगढ़ महतारी के वो गाना रहिस हे और हिंदी गाना रहिस हे, ओखर बाद ही मोला काम मिलना चालू होइस हे छत्तीसगढ़ी इंडस्ट्री में। पहला मूवी कौन सा रहिस? एज अ हीरोइन आए हम बराती और बाल कलाकार में मैं हा करे रहे हूँ भांवर। आज इंडस्ट्री, छत्तीसगढ़ इंडस्ट्री के जब बात करहूँ, ये काफ़ी आगे निकल चुके हे, जे काकरो से कम नहीं है। काबर कि छत्तीसगढ़िया सबले बढ़िया और छत्तीसगढ़िया मन बढ़िया ही प्रयास करत हे और छत्तीसगढ़ के सबो हमर कलाकार हे, जितना टेक्नीशियन हे, बहुत शानदार, आज के सिनेमा जो बहुत अच्छा आथे और बहुत अच्छा लोगन के हमर रिस्पॉन्स मिलत हे, ये सबसे बड़े गौरव की बात है। छत्तीसगढ़ इंडस्ट्री पूरी चेंज हो रही है, नई टेक्नोलॉजी आ गई है, एक से एक फिल्में आ रही हैं और बहुत जल्द पिक्चर का ये जो प्रोग्राम है अगले साल और इससे अच्छा करेंगे और बहुत बढ़िया टेक्निकल सपोर्ट देके बहुत जल्दी आपको और अच्छी छत्तीसगढ़ की तरक्की देखने को मिलेगा। ये बहुत अच्छा कार्यक्रम करा है, सम्मान समारोह कार्यक्रम, जेमे हमन ला आमंत्रित भी करे हे और हमन ला सम्मान भी दिया गया है। जेमे मुख्य अतिथि रहिसे हमर मुख्यमंत्री जी विष्णुदेव साय जी, अनुज शर्मा जी और हमर जतेक भी वरिष्ठ हे, जैसे सतीश जैन जी, सुंदरानी जी, सबसे अच्छा मुलाकात होगे। एमे एक मिलन समारोह भी होगे और एक सम्मान समारोह भी होगे, जेमे मोना सेन जी ला बहुत बहुत धन्यवाद एवं आभार कि हमन ला बुलाइस और हमन ला आमंत्रित करिस और हमन ला सम्मान भी दिस हे। मतलब पहली तो बधाई हेवय और 25 साल आज हमर फिल्म इंडस्ट्री ला भी हो गए हेवय और छत्तीसगढ़ फिल्म विकास निगम भी बने हेवय और जो विधा मोर हेवय संगीत के, कला के, और मैं एक लोक गायिका हूँ और मोला ऐसे लगथे कि फिल्म इंडस्ट्री में अगर स्टोरी अउ टेक्नीशियन इकर मन के 50% अगर भागीदारी है तो 50% संगीत और गायक गायिका मन के भी होथे। तो ये चीज़ बहुत खुशी के बात है कि हमन दर्शक मन ला थिएटर तक लाए में हमर मन के बहुत बड़े योगदान है, ऐसे लगथे, और जिम्मेदारी भी हमर ज़्यादा हेवय। तेकर सेतिर हमन कोशिश भी बहुत करथन और बस बहुत खुशी के बात है कि हमर फिल्म इंडस्ट्री भी ह ओतके ही ग्रो करत है जितना छत्तीसगढ़ हर करत हेवय, छत्तीसगढ़ राज्य हर समृद्ध बनत हेवय, तो गीत संगीत से ये भी समृद्ध हेवय। पहला गाना की बात करें मैम, छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में कौन सा रहिस आपका? मोर पहला गाना रहिस हेवय छत्तीसगढ़ी मोर छत्तीसगढ़ करके पुष्पेंद्र सिंह जी के रहिस हेवय और किसान मितान फिल्म रहिस हेवय, जेमा परिहार जी के गीत रहिस हेवय। तो किसान मितान करके ये सब गीत, ये सब पिक्चर मन ला मैं पहली करे रहे हूँ सन 2000 के आसपास। गाना के रिस्पॉन्स कैसे रहिस, पब्लिक मन पसंद करे रहिस? बहुत ज़्यादा। मैं बताए हूँ ना कि फिल्म इंडस्ट्री में गीत संगीत के ही पहला नंबर में अगर बोलूँ तो आप पहली प्रायोरिटी संगीत ले ही दिए जाथे, गीत ले ही दिए जाथे, वही हर खींच के लाथे दर्शक मन ला वहाँ तक के थिएटर। गाना जो लोगन ला बहुत अभी पसंद आवत हेवय, मोर अम्बा म्यूजिक के गीत हेवय। ऐना ला देखेंव ता आँखी लजागे गा, मन के मिलौना जोड़ी मोर, मोर, मन के मिलौना जोड़ी मोर। जी मैम, हंस झन पगली फंस जाबे के आप मन के एक गाना है, वो गाना थोड़ा गा देते, काबर बहुत दिन बाद हाँ, बिल्कुल, बिल्कुल, वो गीत हेवय। दुरिहा रहिथस तीर मा आजा रे, तीर मा आजा, हे मोरो अंतस मा पीरा होथे गा राजा धीरे धीरे, हे मोरो अंतस मा पीरा होथे गा राजा धीरे धीरे। छत्तीसगढ़ी फिल्म विकास निगम के द्वारा आदरणीय मोना सेन दीदी के द्वारा ये बहुत ही अच्छा कार्यक्रम के आयोजन हो हे। और ये कार्यक्रम में जम्मो कलाकार मन, चाहे कलाकार तो सबसे पहली बात छोटे बड़े नहीं होय, कलाकार सिर्फ कलाकार होथे और सब कलाकार, प्रोड्यूसर, डायरेक्टर मन के जो सम्मान दीदी आज करत हे और आगे के लिए हमर छत्तीसगढ़ी इंडस्ट्री मन ला एक नया आयाम दे बर, एक नया मुकाम दे बर दीदी ह लगातार काम करही, ऐसे उम्मीद है दीदी से। रॉकी दसवानी सर है, जेन एक बहुत ही बढ़िया मूवी बनाए रहिस, लैला टिप टाप छैला अंगूठा छाप। कौन नहीं देखे रहिस वो मूवी ला? बच्चा बच्चा के जुबान में है वो मूवी के छाप है। और छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री सर आज 25 साल हो चुके हैं और आप मन के योगदान बहुत बढ़िया है। एखर लिए आज आप मन ला अवार्ड भी मिलिस हे। जर्नी किस तरीका से रहिस हे, का बोलहा? बहुत बढ़िया जर्नी है, बहुत मज़ा आथे छत्तीसगढ़ी फिल्म बनाए में, छत्तीसगढ़ी सिनेमा के एक हिस्सा होए में एक गर्व महसूस होथे। बढ़िया काम है और मैं तो जुड़े रहूँ, मैं तो जीना इहाँ मरना इहाँ, अरे वाह। एकर सिवा जाना कहाँ वाला बात है हमारा। सही बात है सर, आप मन जिस तरीका से लैला टिप टाप छैला अंगूठा छाप मूवी बनाए रहे, जेन बच्चा बच्चा मन जाने रहिन हे। मैं तो अउ पिक्चर बनाए हूँ जी, मया घलो मोरे पिक्चर रहिस हे, टूरा अरे रिक्शा, बाप रे। टूरा रिक्शा वाला घलो मोरे पिक्चर रहिस हे। लेकिन हाँ, लैला टिप टाप बहुत मोर खुद के फेवरेट फिल्म है। जतेक घाव देखो कोई मन नहीं भरे, तो बहुत जल्दी ओकर ना पार्ट 2 देखे बर मिलही। अच्छा, नेक्स्ट प्रोजेक्ट है कौन सा है सर आप मन के? नेक्स्ट प्रोजेक्ट हमन तुरंत आने वाला है, जेकर हम शूटिंग करने करने वाला हन अभी जनवरी में। अरे वाह। वो पिक्चर के नाम है महूँ दिल वाला तहूँ दिल वाली। कोन हे सर स्टार कास्ट? ये बताहूँ ना थोड़ा सा। नहीं, हम तो पोस्टर में देखे शायद। हाँ, ठीक है, थोड़ा सा का है सब चीज ला ना, ओला कमेंट में बताओ। खुशी की बात है कि हमारा छत्तीसगढ़ प्रदेश 25 साल का हो गया और सिनेमा भी 25 साल का हो गया। इस प्रदेश की पहली छत्तीसगढ़ी फिल्म, जिसे श्री सतीश जैन जी ने बनाया था, मोर छइयां भुइयां, वहाँ से लेके कई फिल्मों का मैं सेंसर बोर्ड में लैंग्वेज एक्सपर्ट के रूप में था और छत्तीसगढ़ में मैं चार हिंदी फीचर फिल्म, 12 डॉक्यूमेंट्री, 40 से ज़्यादा लघु फिल्म और 2000 से ज़्यादा नुक्कड़ नाटक कर चुका हूँ। तो प्रदेश शासन को बहुत बहुत बधाई, बहुत बहुत धन्यवाद माननीय मुख्यमंत्री जी को।